सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से। ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से। तो कथी रोपी जी हो कथी डोभी जी हो कथी रोपी जी कथी डोभी जी नहीं देता निहारला से। ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से। ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से। खेतों में पसारला से कौआ बिया ले गइल सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। खेतों में पसारला से। न बात बुझे न कुछ सूझे कहाँ से लाई जी कहाँ से लाई जी। कैसे घरे हम जाई रब बताई जे कितनो देखाई ले रोटी नहीं आवता अरे आवता तो सुनिया आवता। न बात बुझे कुछ सूझे कहाँ से लाई जी कहाँ से लाई जी। तो कैसे घरे हम जाई रंग बताई जी हाँ कितनो देखाइल रोटी नहीं आवता अरे आवता तो सुनिया आवता। बतिया न माने एने मोने फाने नहीं देता बे मारला से। ए पिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से। ए राजा कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से। खेतों में पसारला से सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। तो रतन रतने सके देखी भइल हारानबा तो सौरभ ये सब साथे सुधीर के न ध्यानबा। केतनो मारिले ढेला नहीं डरे हो अरे डरे हो तो सुनी डरे हो। तो रतन रतनी सके देखी भइल हारानबा किशोर ये सब साथे किसान के न ध्यानबा। केतनो मारिले ढेला नहीं डरे हो अरे डरे हो तो सुनी डरे हो। रउए बताई हम कैसे मनाई तो बिना झगड़ला से। ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से। ए सोनिया कौआ बिया ले गइल देखी खेतों में पसारला से।